తమ్ముడు ముక్తి వాసు పంపించిన దశావతారములు వివరణ వివరిస్తున్నాను బంధుమిత్రులందరికీ నమస్కరిస్తూ దశావతారము అన్న మాటని కొంచెం జాగ్రత్తగా అర్థం చేసుకోగలిగితే పరమేశ్వరుడు ఆ అవతారాలను ఎందుకు స్వీకరిస్తాడు దశావతారములోని పది అవతారములు ఎందుకు విశేషతను పొందాయి అన్న విషయం మీద మనకు ఒక సంగ్రహమైన అవగాహన ఏర్పడుతుంది తార అన్న మాటకి వ్యతిరేక పదము అవతార తార అంటే నక్షత్రం కాదు తార అంటే ముత్యం ఎంత నిర్మల్యముతో మలినము లేకుండా శుద్ధమైనదిగా ఉంటుందో అంత శుద్ధమైనది అని ఒక అర్థము తరింప చేయనది కాబట్టి తార అని కూడా రెండవ అర్థము ప్రపంచంలో తరింపజేసేది ఏది భగవంతు నుండి విడిపోయిన వాడు మళ్ళీ భగవంతునిలో కలిసిపోవటము లేదా తాను ఆత్మ అని ఎరుకలోకి రావటము తరించటము ఈ తరింప చేయగలవాడు పరమేశ్వరుడు ఒక్కడే తారశబ్దము భగవంతునికి ఒక్కడికే అన్వయం అవుతుంది దశావతార స్థుతి నామస్మరణాధన్యోపాయం భవతరణే రామహరే కృష్ణ హరే तव नाम वदामि सदा नृहरे वेदोद्धारविचारमते सोमकदानवसंहरणे नवसंहरणे मीनाकारशरीर नमो भक्तं ते परिपालय मां मीनाकारशरीर नमो भक्तं ते परिपालय मन्धानाचल मन्धानाचलधारणहेतो देवासुरपरिपालविभो शरीर नमो भक्तन्ते ते परिपालय मां कूर्माकारशरीर नमो भक्तन्ते ते परिपालय मां भूचोरकहरपुण्यमते भूदेव हरे शरीर नमो भक्तं ते परिपालय मां हिरण्यकसिपुच्छेदनहेतो प्रह्लादाभयधारणहेतो नरसिंहाच्युतरूप नमो भक्तं ते परिपालय माम् भवबन्धनहर विततमते पादोदकविहतागतते वटुपटुवेषमनोग्नमो भक्तं ते परिपालय मां क्षितिपतिवंशक्षयकरमूर्ते क्षितिपतिकर्ता हरमूर्ते भृगुकुलरामपरे च नमो भक्तन्ते ते परिपालय मां सीतावल्लभदाशरथे दशरथनन्दनलोकगुरो रावणमर्दनराम नमो भक्तन्ते ते परिपालय मां कृष्णानन्तकृपा जलथे कंसारे कम कमलेशहरो काळ्यमर्दनलोकगुरो भक्तन्ते परिपालय दानवसतिमाना दानवसति मानापहर त्रिपुरविजयमर्दनरूपा बुद्धज्ञाय च बौद्ध नमो भक्तं ते परिपालय मां शिष्टजनावनदुष्टहर खगतु कल्किरूपपरिपालनमो परिपालन मो भक्तं ते परिपालय मां कल्किरूपपरिपालन मो भक्तं ते परिपालय मां नामस्मरणादन्योपायं न हि पश्यामो भवतरणे राम हरे कृष्ण हरे तव नाम वदामि सदा नृहरे नामस्मरणाधन्योपायं न हि पश्यामो भवतरणे राम हरे कृष्णहरे तव नाम वदामि सदा नृहरे इति दशावतारस्तुतिः समाप्तम्